पकड़े निमिये हो भगवा भाई के निमिये तो आवा हो निमिये हो भगवा भाई के निमिये तो आवा हो हम नहीं उन्ना तो पकड़े आवा हो हम नहीं पकड़े अरियाना पिया पैसा ले लेना आया कहीं बुनियाद निवासी हाँ प्रदीप यादव जी के तरफ से कहीं हजारों रुपए का आशीर्वाद आइल बा लेकिन कोहन का कहनी किया ना के लिए कथी बोलला भाई पैसा नर्सरी में से किन के पैसा दे दे हां आ जाई परवानी को नर्सरी में से ले चाहे ताजो सुबह एक बढ़िया बिया मिलला हां जाके नीमी के पेड़ बिया के लगा दे हे राजा फल भांटा के बिया लिए बिया में दे नारायण भाई और तू कहली जिया ना रहो लगवलोए पिया हो अरे और हौले लगवला तब काहे ना लगवला काहे ना लगवला ये हो आगे दुर्गा पूजा समिति के तरफ से 250 251 रुपया का आशीर्वाद आ गए। हरि बोला
माता रानी से कामना रही कि हे माई उस समिति के ऊपर हर हमेशा नजर बनोले नहीं ताकि उस ही हर हमेशा रुआ सेवा में उस समिति हाजिर रहे हर एक साल से ही पूजा पाठ होता रहे हम गावे का मौका मिले बोलिए नाम देने वालों की उनके माता पिता की जलंधर भैया लेकिन आए बड़ी सुंदर भाव रही वो औरतिया माई से कहली कि रखी हस अरे जौले ये माई वो औरत के पति चल के बड़े बॉर्डर पर फौजी में फौजी में हमारा तो बुझे तक कारगिल के लड़ाई में गई बड़े हम कारगिल में बुझी ना आ चाहे हमने के चाइना के बुझी चाइना के बॉर्डर पर उहे बात हो औरत जाके नवरात्र भूखल बाड़ी माई की जरूरत में अपन नहीं लगोले बड़ी हे माई तोहरे भरोसे बड़ले बा की रखी हस अरे जवले ये माई से नूरा से नूरा रखी गोरी गोरी गोरीला की होरा रखी हस जवले माई सीनू होसी मोरा जलंधर भैया का भाई देखिए ये भोजन में खुश हो गए हाँ बुनियाद निवासी हाँ नरेश यादव जी आए वहाँ के तरफ से हाँ 505 रुपया के दान आइल बा हमरा मानस मंडली के तरफ से लाख लाख धन्यवाद रही और माता रानी से कहना रही कि हे माई आए और नरेश मुझको के हाँ इतना नहीं आगे बढ़ाई हाँ कि आगे चल के देश के नाम को रोशन कर दे जाके अपना माता पिता के साथ साथ ये देश के नाम के भी रोशन कर दे बोलिए दान देने वालों की जय हो उनके माता पिता की जय हो चल रही माई जोदी हमरो सुहाग हो अपना देसी माई के लगी नहीं दाग हो आज नजरी न लावे फौजी बोलो ओरा रखी हसे बोले माई से नूरा होसी ओरा ससुरी के रखनी बदल रखनी कलम के
लाली बाली बिंदिया चमके उनकी अलाव से, लाली लाली बिंदिया चमके उनकी अलाव से। दिया बिना जिंदगी दे अधूरिया, दिया से बात अधूरा, दिया बिना जिंदगी दे अधूरिया, दिया सोचवे माई से नूरा से माता वही लोग की तरफ से लेके होते हैं घर में हाथ लेके उठो। चलिए आदेश है लोग की एगो दहेज प्रथा के गीत गावे के, काहे कि आजकल हमनी के समाज में दहेज के इतना लालची जमाना हो गइल रहिया। हां निर्दयी बेदर्दी आई आज बेटी हुई सर के बोझ हुई, बेटी हुई कबर जइबा, आज बेटे शास्त्री उठा के देखो कि बेटी हुई तो कर जइबा। बात सही बात, वेद पुराण में लिखल बा, प्रमाणित बात में वही है कि एगो बेटी के दान कइले 1.25 लाख गौ दान कइले के फल मिलला होला। लेकिन हमने के कलयुग में देखी आजकल कलयुग में अगर 4 गो से 5 गो बेटी हो गई भैया, 5 गो हो जाए तो जिंदे रहबा लेकिन मर जइबो। ये कहल जाला कि जिंदा लाश बन के घूमता नहीं पड़ले बा। काहे कि ये पापी समाज के चलते हमने गई आज कहे पड़ता तो तकनिए के खाई करा आज खेती नहीं खे हो, आज खेती नहीं खे, हजिया भागा बाटे ओकरा एगो बेटी नहीं जिया भागा बाटी ओकरा एगो बेटी नहीं खे। हां बड़ले बा काहे सोचे वाला बात बा भैया की करेला पूजा लो अरे लक्ष्मी सरस्वती के अतोपिका है बेटावा में मारो ले जाता बेटी के। एक तरफ भैया में समाज लक्ष्मी सरस्वती, हाँ हेलो लक्ष्मी सरस्वती सब कोई के पूजा कइल जाता, अगरबत्ती देखाओ वो कोई के बेटी है, वो बेटी है हमनी के समाज में बड़ी वो बेटी है। अपना अपना कर्म से कोई महान होला। हाँ भगवान श्री रामचंद्र जी भगवान ना रहने वहाँ के कर्म अच्छा रहे। हाँ मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी कहा पुरुषों में उत्तम अपना अपना विचार के अपना अपना कर्म के फल पावे के बाद बेटी वो है बेटी वो हल। हाँ कि आज लोग अगरबत्ती होता ऐसे कभी कहले कि करेला पूजा लो अरे लक्ष्मी सरस्वती के इनका है पेटावे में अरे मारो ले जाता बेटी कोनियादान से बढ़ के कोनो अरे लेकिन नहीं के हो अरे नेकी नहीं खे
हुआ भागा बाटे कि जे करे को बेटी सोचे वाला बात भाई। हाँ एगो लाचार आदमी के घर में एगो बेटी बाड़ी, वो लड़की शादी करे तो हो गई बाड़ी, वो लड़की के बाबूजी दुल्हा खोजता रहे। हां घर मिलता घर ना, घर मिलता घर ना। आजकल दहेज के इतना फरमाइश बढ़ गइल बा। हां अंदर भैया हां क्यों गरीब लाचार अपना लड़की के शादी करे खातिर मजबूरी में बाड़े, गइल बाड़े लड़के के देखले बाड़े। हां शादी तो आई कभी आइल बाड़े। हां शाम को पहुंच जब घरे आइल बाड़े। हां जाके अपन दोनों प्राणी बैठ के अपना में विचार करते लोग कहले अपना परिवार से बबुनी के शादी तो कर बनी। हां भाई तू कंठा जवन खेत में कोयला करा के बेच के हां बबुनी के तिलक दिया जाए, बबुनी के शादी हो जाए। काहे के धीरे धीरे महंगाई बढ़ल जाता जलंधर भैया, बढ़ले ना सोचे वाला बात भैया। लड़की के बाबूजी और लड़की के माई रात में सुते के समय में आपस में बैठ के विचार करता लोग बात के कैसे आने जाओ ना लड़की खातिर दुल्हा देके कोई रहले। हां वो लड़की केवारी के आवा हो के सारा बात सुनत रही कि माई बाबूजी का बतिया होता लोग। लड़की अपना आँख से आंसू धारता रही भैया, पैसा ले ली हीरालाल, हमारा हीरालाल यादव के तरफ से। आई भैया आई हमारे परम आदरणीय पूजनीय मालिक